दंगल म्यूजिक presents recording by दंगल recording studio नोनोरा। म्यूजिक डायरेक्टर विकास नहीं बुझेला कॉलेज काहे गइला विदेश मोरे सैया बात कहिले विशेष भइल पगली के भेष मोरे सैया चोली भिजताटे गरमी के फेन से चोली भिजताटे गरमी के फेन से राजा घरे आव जल्दी पलेन से राजा घरे आव जल्दी पलेन से चोली भिजताटे गरमी के फेन से राजा घरे आव जल्दी पलेन से राजा घरे आव जल्दी पलेन से recording by दंगल recording studio नोनोरा। करे परेशान सैया गरमी के दिन हो तोरा बिना रतिया में आवे नहीं नीन हो करे परेशान सैया गरमी के दिन हो तोरा बिना रतिया में आवे नहीं नीन हो पानी पियो तनी धके सस पेन से पानी पियो तनी धके सस पेन से राजा घरे आजा जल्दी पलेन से राजा घरे आजा जल्दी पलेन से चोली भिजताटे गरमी के फेन से राजा घरे आजा जल्दी पलेन से राजा घरे आजा जल्दी पलेन से recording by दंगल recording studio नोनोरा। होके परेशानी बात बूझी न बेसी काहे न लगा के गनी घरवा में ऐसी होके परेशानी बात बूझी न बेसी काहे न लगा के गनी घरवा में ऐसी कहे चुनी लाले गुड़िया आव फेर से कहे चुनी लाले गुड़िया आव फेर से राजा घरे आव जल्दी पलेन से राजा घरे आव जल्दी पलेन से चोली भिजताटे गरमी के फेन से राजा घरे आव जल्दी पलेन से राजा घरे आव जल्दी पलेन से नहीं बुझेला कॉलेज काहे गइला विदेश मोरे सैया बात कहिले विशेष भइल पगली के भेष मोरे सैया चोली भिजताटे गरमी के फेन से चोली भिजताटे गरमी के फेन से राजा घरे आव जल्दी पलेन से राजा घरे आव